नमस्ते, मुंहिंजो नालो श्रेया चेलाणी आहे। अॼु मां तव्हां सभिनी खे हिकु सुठी अखाणी थी ॿुधायां। अखाणी जो नालो आहे सहकार जो फल। हिकु नदीअ जे किनारे पर जो माण्हू हुन वण ते हिकु कबूतर, हुन वण जे हेठां नदीअ जे किनारे हिकु माकोरी बि हुई। ओचितो छोलीअ अचण सबब उहा मोकरी पाणी में घिलजी वई ऐं गोता पे खणी माकोरी खे बुड़ंदी ॾिसी कबूतर झटपट हिकु पटे नदीअ में खणी ॾिठो वियो। माकोरी पंहिंजी अॻियां पंधु तरंदो ॾिठो। टिपड़ वञी हुन पंधु तरंदो अची किनारे लॻो। देखूं पंहिंजा प्राण बचाया। मन में कबूतर जा लख थोरा मनण लॻी। हिकु माकोरी छा ॾिठो, हिकु मारी कबूतर खे पंहिंजा तीर जो निशान पियो बणाए। माकोरी वञी हुन मारीअ खे पेर में चक पातो। हुनजो तीर घुसी वियो। कबूतर वरता उड़ामी वियो। हुन नमूने में औखिय में सहकार करे हुनने हिकु ॿिए जी जान बचाई। असां सभिनी खे हिकु ॿिए सां सहकार करणु खपे। नमस्ते।